नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। बीजेपी दफ्तरा दे बाह्र बज्जी ताली ते थाली। दरअसल अज्ज पीएचई डेली वेजर जेह्ड़े अपनी मंगें गी लेइयै केई दिनें थमां जेह्ड़े प्रदर्शन करा करदे हे, अज्ज उ'नें जम्मू दे बीजेपी जेह्ड़ा दफ्तर ऐ उत्थै पुज्जियै ताली ते थाली बजाई, यानी कि अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता। वीडियो किश विजुअल आए न, ओह् तुसेंगी दस्सने आं। दरअसल एह् पीएचई डेली वेजर जेह्ड़े जून म्हीने थमां अपनी मंग गी लेइयै जेह्ड़ा प्रदर्शन करा करदे हे। पिछले दिनें बी इ'नें जेह्ड़ा प्रदर्शन कीता ते उस दौरान जेह्ड़ा पानी सप्लाई बी जेह्ड़ी प्रभावत होई। ओह्दे बाद इ'नेंगी आश्वासन दित्ता गेआ, दिलासा दित्ता गेआ कि उं'दी मंगें उप्पर जेह्ड़ा गौर कीता जाग। ते हून फ्ही इ'नें जेह्ड़ा प्रदर्शन अपना शुरू करी दित्ता। इं'दा लाना ऐ कि उं'दे कन्नै जेह्ड़े वादे कीते गे हे, ओह् जेह्ड़े पूरे नेईं होए। इक किस्म दा उं'दे कन्नै धोखा होआ ऐ। एह् जेह्ड़े उत्थै प्रदर्शन करा करदे हे, एह् उ'नें गलाया ऐ। आओ दिक्खने आं। आज के प्रोटेस्ट के बारे में बताओ। आज 22 सितंबर को थाली ताली बजा के बीजेपी ऑफिस का घेराव करने जा रहे हैं हम, और बीजेपी के लीडरों को जो पिछले 2-2.5 साल से हमें गोल गोल घुमा के आज, कल, परसों, नरसों चल रहा है, और 11 नवंबर 2020 को जो एलजी साहब ने हमारे साथ वादा किया था रेगुलराइजेशन का डीडीसी इलेक्शन के बाद, तो उसमें रविंद्र रैना जी और माननीय सांसद जुगल शर्मा जी हमारे साथ गए थे, और उसके बाद 8 मार्च को रविंद्र रैना जी घर का घेराव के बाद रविंद्र रैना जी 9 मार्च को हमें राजभवन ले गए थे और वहाँ ये कहा गया था एलजी साहब, जैसे वो स्वस्थ होते हैं तो एक हफ्ते के अंदर आपका नोट सुनेआ तुसें इं'दे लोकें दा केह् गलाना हा कि जे इं'दे कन्नै वादे कीते गे हे, ओह् जेह्ड़े पूरे नेईं होए। ते अज्ज इ'नें किट्ठे होइयै जेह्ड़े पीएचई डेली वेजर हे, सारे किट्ठे होए, सलाह् बनाई ते जम्मू बीजेपी दफ्तरै दे बाह्र पुज्जी गे ते उत्थै इ'नें जोरदार जेह्ड़ा प्रदर्शन कीता, ताली ते थाली बजाइयै जेह्ड़ा इ'नें प्रदर्शन कीता। इक टैम हा जेह्ड़ा कोरोना काल च पीएम मोदी पासेआ जेह्ड़ा आह्वान कीता गेआ हा कि थाली बजाओ, ते उस्सै हून उ'यै चीज इ'नें जेह्ड़ी दोहराई ऐ, ताली ते थाली इ'नें बजाई ऐ। होर इक जेह्ड़े पीएचई दे एम्प्लॉयज जे डेली वेजर न, उं'दा केह् गलाना ऐ, ओह् बी जेह्ड़ा सुनी लैने। देखिए, ये जो आज का प्रोटेस्ट है, ये बीजेपी के ऑफिस का, कार्यालय का घेराव है, क्योंकि बीजेपी के मैनिफेस्टो में था कि डीडीसी चुनाव के बाद डेली वेजर का इशू हल किया जाएगा। और अभी माननीय रविंदर रैना जी का जो एक बयान निकल के आया है कि महाराजा हरि सिंह जी की छुट्टी मिल गई है, अब डेली वेजर को भी इंसाफ बहुत जल्द मिलेगा। उसी लड़ी में भाजपा के 25 विधायक भी यहाँ के यही डेली वेजरों ने वोट डाल के जिताए हैं। उसी लड़ी में आज हिसाब पूछने के लिए डेली वेजर बीजेपी ऑफिस में पहुंचा है। रोड पे बैठेगा, गेट भी बंद करेगा, चाहे लॉ एंड ऑर्डर खराब हो या कोई और परिस्थिति हो। जहां से स्पष्ट संदेश है कि डेली वेजर्स के लिए रेगुलराइजेशन पॉलिसी लाई जाए, मिनिमम वेजेस एक्ट लाई जाए। अगर कहीं कोताही बरती जाती है तो आने वाले दिनों में डेली वेजर्स और कड़े कदम उठाएगा, चाहे रोड़े हो, चाहे एलजी हाउस की तरफ कूच हो, या रविंदर रैना जी का घेराव हो, हर तरीके से वो हथकंडा अपनाया जाएगा जिससे सरकार गहरी नींद से जागे। और आज आपके चैनल के माध्यम से, इस वीडियो के माध्यम से ये स्पष्ट संदेश यहाँ की एलजी सरकार को है और केंद्र में बैठी भाजपा सरकार को है और भाजपा के जितने भी यहाँ से प्रतिनिधि हैं। सुनेआ तुसें कि अगर उं'दियां मंगां जेह्ड़ियां न, रेगुलर पालसी ते सनै होर जेह्ड़ियां दूइयां कोई मंगां न जेह्ड़ियां, ओह् अगर पूरियां नेईं होइयां तां उं'दा प्रोटेस्ट जेह्ड़ा चलदा रौह्ग। ते इस दौरान अगर लॉ एंड ऑर्डर अगर खराब होंदा ऐ, कानून व्यवस्था अगर थोह्ड़ा कोई जेह्ड़ा कोई गल्लबात होंदी ऐ, तां ओह्दी जिम्मेदारी जेह्ड़े प्रोटेस्ट करा दे पीएचई डेली वेजर इंदी नेईं होग। एह् जेह्ड़े प्रोटेस्ट करा दे, इंदा गै एह् गलाना ऐ। एह् प्रशासन दी जेह्ड़ी जिम्मेदारी होग। ते उ'नें इक बारी परतियै इ'यै मंग कीती ऐ कि जल्द जेह्ड़ियां मंगां न, उ'नेंगी पूरा कीता जा। प्रोटेस्ट जेह्ड़ा बड़ा जोरा शोरा कन्नै इ'नें कीता ऐ डेली वेजरें। हून दिक्खना कि प्रशासन इंदा केह् जेह्ड़ा संज्ञान लैंदा ऐ। देओ इजाजत, नमस्कार।